पूरे देश में हाहाकार मचा रखा है। लॉकडाउन का पालन करते हुए घर में रहकर और सोशल डिस्टेंसिंग का पालन करके इससे बचा जा सकता है। इसे अपने गाने के जरिए लोक गायक रामेश्वर गोप ने पेश किया है। कोरोना बाटेगी मौजवले हाहाकार बिहाना कैसन आइल बाटे विपत्ति आधार बिहाना कैसन आइल बाटे विपत्ति अपार बिहाना कोरोना बाटेगी मौजवले हाहाकार बिहाना कोरोना बाटेगी मौजवले हाहाकार बिहाना। आपस में रौरा दूरी बनाई एक बार नइखे कौनो दवाई राखी आपस में दूरी बनाई करी हाथ के सफाई बारंबार बिहाना करी हाथ के सफाई बारंबार बिहाना कोरोना बाटेगी मौजवले हाहाकार बिहाना कोरोना बाटेगी मौजवले हाहाकार बिहाना। कोरोना संकट से देश को बचाने